एडी बस छुआ किभଳି भाବରେ भत्ता पाइबो किभଳି भाବରେ तार करंतुनी आमे अच्छे जाने भी बुझिबा बुझिले जवा मन कांदंतुनी ना आपण से बेला किछ कहंतुनी आमे अच्छे आमे आपण पाखरे जोमा कांद नमस्कार जय जगन्नाथ मु सुभाष नायक ब्लॉक युवा कांग्रेस सभापति बालियापा मुझे चमुक ग्राम पंचायत बालेश्वर जिला अंतर्गत बालियापा ब्लॉक चमुक ग्राम पंचायत रे अच्छी मोर दुई पटरे बसचंती जने बापा जने बसचंती गुटे पागल पुअर बापा जी पु को आज को 23 वर्ष एवं तांकर माँ मध्य साइड रे बसचंती बहुत दुख और अनुताप परिताप विषय है जे गोटे बाप जिते पुटे जन्म करता बहुत आशा बहुत आकांक्षा बहुत किसी इच्छा थाए ता पाखु किंतु दुख आज एते निष्ठुर हो जाइछि दैव आज एते निष्ठुर हो जाइछि आम पई जे गोटे मात्र पुओ जहाँ को नहीं से बहुत किसी आशा बहुत किसी आकांक्षा करथिले आज 23 वर्ष पर मध्य से पुआ आज बापा माँ ऊपर आशा निबुड़ी अच्छे आप माने जहाँ को फोटो और वीडियो देखुले टिके पूर्व से होचंती कहीं नुहंती से होचंती तांको पुओ आप माने देखि पारथुए से मध्य कैमरा सामना को आसले हेबे तांको माँ तांको नेकी रखुचंती और आज वीडियो करिवार अभिप्राय है जे आज उड़ीसा रे बहुत लोक भत्ता पाउछंती ता दीदी केला समस्त देखुथिबे से केमती बस बस एडी बस बस एडी बस तो धर के टाइट आप माने समस्त देखि पारुछंती से किभଳି भाबरे निजर मानसिक भारसाम्य हरि दैछंती बहुत दुख लागुछि मते मो परसु दिन राति रे कलिंग टीवी रो जने सांबादिक भाई तांको पाखरे मु गुटे न्यूज देखिली तांकर उपस्थापना परे मु ए स्थान को दौड़ी आसिली आमर जो नेता अच्छा विजन नायक निर्देश क्रमे मुझे आसी आज आसबार अभिप्राय है जे तांकर पुओ आज को 7-8 मास धरी भत्ता पाऊना बंद हो कौन प्रकार से भत्ता पाई पारना भत्ता कहीं पाऊना ना भत्ता से यही पाई पारूना तांकर आधार कार्ड टी नहीं खाली आज बालियापा ब्लॉक रो चमुक नुहे एभली बालियापा ब्लॉक रो अनेक एभली केस अच्छी जो माने संपूर्ण भाव में भारसाम्य हरि दैछंती संपूर्ण भाव विकलांग से माने आधार कार्ड उठिया पई किंबा आधार केंद्र पर्यंत जीवा पई किंबा आधार केंद्र रो अधिकारी तांको घर को आसी तांकर आधार कार्ड करिया पई संपूर्ण भाव में असमर्थ होइछंती तो एही परिपक्षी रे जो माने एभली बेनिफिशियरी जो माने रहुचंती से माने किभली भत्ता पाइबे सरकार ए बाबद रे टिके ध्यान देबा निहाती आवश्यक अछि बालियापाल भत्ता सेक्शन जो ऑफिसर माने अछंती तांकर बहुत चेष्टा बहुत सहयोग परे मध्य भाईटी आज आमर भत्ता पाई पारुने काहेकि ना तांकर आधार कार्ड टे नहीं आधार कार्ड नथिबा हेतु से ऑनलाइन विकलांग प्रमाण पत्र पई आवेदन करि पारुनांती जहा पई से आज भत्ता पाइबारु संपूर्ण भाबे आज वंचित अछंती 8-9 मास धरी तांकर बापा तांकर 2 जण झियो बहुत कष्ट रे बाहा दैछंती 3 जण झियो बहुत कष्ट रे बाहा दैछंती वर्तमान तांकर बापा चाष काम करी चलुचंती घर रो अवस्था आपण माने देखि पड़ुथुवे मो पछर बैकग्राउंड कैमरा माध्यम रे मते बहुत दुख लागिला जते बेले भेंडिया टुकाटी जते बेले विदेश रे जाई चाकरी करी 2 टंका अर्थ बापांकर सहयोग करिवो बापा कांधरे कांध मिसई बापा को काम रे सहायता करिवो सही बयस रे आज देखंतु ए छवि तांको बापा को आखिरे लुहा आसी जाउची मां को आखिरे लुहा आसी जाउची सरकार टिके ए प्रति ध्यान देबा दरकार मु आप मन को जणे देबा पई चाहे 2024 मसिया डिसेंबर मास एवं 2025 मसिया जनवरी मास जो विकलांग प्रमाण पत्र पई बालियापाल ब्लॉक रे जो भाई बने आवेदन करथिले आज पर्यंत तांकर सर्टिफिकेट ऑनलाइन रे आसी पला नाही हमें बारंबार जनशुणाणी माध्यम रे कलेक्टर सीडीएम को
ए बाबद अवगत करेछे किंतु आज पर्यंत सर्टिफिकेट आसु नाही ऑनलाइन ले ये गोटे प्रथम कथा द्वितीय कथा मो ओडिशा सरकार को हाथ जोड़ी निवेदन करी अनुरोध करी जदि मोर वीडियो आपण मानक पाखरे पहुंचु थाए मो वीडियो जदि प्रशासन को अधिकारी पाखरे पहुंचु थाए ताहले मो एतिकी निवेदन करी ओडिशा रे जो एभली किछि केस अछि जो भाई माने संपूर्ण विकलांग तो से भाई माने जो माने आधार कार्ड उठिया पई संपूर्ण भाबरे असक्षम ताको पई गोटे किछि स्वतंत्र व्यवस्था करंतु ताको पई गोटे किछि स्वतंत्र नियम तैयारी करंतु जो नियम को फॉलो करी से माने आपातत भत्ता के पैसा पाई परिबे एवं निजर गुजरान टिके मेंटी परिबे एतिकी आगे निवेदन मु चेष्टा करूची तांकर केभली भाबरे ऑनलाइन करा जीवो मु दायित्व मध्ये नउची मु ओसा को दायित्व मु आपण अधर जोर किछि नाही छुआ किभली भाबरे भत्ता पाइबो किभली भाबरे तार ऑनलाइन सर्टिफिकेट हबो मु से जिम्मेदारी नउची एवं हम बाल्यापाड़ ब्लॉक किंबा बस्ता निर्वाचन मंडली किंबा बालेश्वर जिल्ला रे किंबा ओडिसा रे जदि एभली केई केस थाए जे तांकर आधार कार्ड न थाए से आवेदन करि पारु न थांते ऑनलाइन सर्टिफिकेट जो विकलांग प्रमाण पत्र पई ताहले मते जोगाजोग करंतु आमे निश्चित भाबे तांकर सहित साक्षात करिवु तांका पाखरे पहुंचिबु एवं किभली भाबरे से ऑनलाइन सर्टिफिकेट पाइबे से जिम्मेदारी से दायित्व आमे नबु किंतु खाली जिम्मेदारी एवं दायित्व आमे नेले हबनी सरकार मध्य ए बाबद रे सचेतन होबार आवश्यक अछि जो सब एभली केस अछि जो जो विकलांग भाई माने भौणी माने मां माने बा माउसी किंबा जो माने भी अछंती जो आधार कार्ड नथिबा हेतु से माने विकलांग प्रमाण पत्र पाइबार वंचित होउचंती विकलांग प्रमाण पत्र नथिबारु से माने भत्ता पाइबार वंचित होउचंती तो ए केस प्रति टिके स्वतंत्र ध्यान दियंतु एतिकी मोर निवेदन एतिकी मोर अनुरोध ए गरीब बापा को आखिर लुहटी को आपण माने थोड़ा देखंतु मार आखिर लुहटी को थोड़ा देखंतु थोड़ा क्या विचार करंतु जाति धर्म राजनीति ऊर्ध्व को जाई थोड़े विचार करंतु आज माने मो बयस रे से भाई को बयस गोटे बापा केते आशा करि थाए आज बापर कुह नुहे ए लुह नुहे लहू बारुची आखिरु ए लहू आपन को ऊपर पड़िबो सरकार निश्चित भाव रे सरकार ऊपर निश्चित भाव रे पड़िबो आज एते वर्ष धरि से भत्ता पाउतिले ए 8-9 मास 8-9 मास हला अपन नियम बदल देले लोकडी भत्ता पाउ नै नियम जते आपण तयारी करूचंती जो नियम आपण आनुचंती ठीक दूरदृष्टि रखी के नियम आनंतु कारण जो नियमटा करूचंती से नियमटी साधारण लोकन को ऊपर केते प्रभाव पकेइबो या द्वारा केते लोक हंतसंत हेबे या द्वारा कोन बेनिफिट हबो से बाबद रे आपण मते ध्यान देबा एकांत आवश्यक अछि आपण जो नियमटा आनले ऑनलाइन सर्टिफिकेट भारिबो ऑनलाइन भत्ता हबो ठीक अछि स्वागत योग्य किंतु एई जो केस एई जो प्रॉब्लम आज सृष्टि होची ए बाबद रे मध्ये ध्यान देबा आपण को निहाती भाव रे एकांत भाव रे निवेदन करूची एतिकी आपण मन को समस्त को मोर विनम्र अनुरोध थोड़े चिंता करंतु ए भाई रो अवस्था थोड़े देखंतु खाली ए भाई ने मो पाखरे बहुत उदाहरण अछि हम घंटुआ पंचायत रे जने भौणी अछंती तांको पाखा पाखी 28 वर्ष आज पर्यंत से ऑनलाइन सर्टिफिकेट पाइबारे असमर्थ एभली जो तांको मध्ये आधार कार्ड नथिला तो एई बळी केस रे कोन करा जाय परियो से बाबद आपण माने टिके ध्यान दियंतु मु विशेष करी बालेश्वर सीडीएमओ एवं ओडिसा रे स्वास्थ्य विभाग रे थिबा मंत्री महोदय को एवं ओडिसा सरकार को मु निवेदन करूची खाली बालेश्वर ने ओडिसा रे बहुत लोक एभली हंतसंत होउचंती निजर हक निजर प्राप्य पाइबार से माने वंचित होउचंती आपण माने जो माने भी मो वीडियो देखुचंती दया करी वीडियो टी को शेयर करंतु ओडिसा रे प्रत्येक जनसाधारण पाखरे वीडियो पहुंचबार आवश्यक अछि एइति पय आवश्यक अछि कोठी ना कोठी जदि केई भाई एभली असुविधा थाए ताले से आम सहित जोगाजोग करी केवळे तांको आमे सहाय्य करि परिबा सहयोग करि परिबा से बाबद रे निश्चित भाव चिंता करिबा एतिक मु जवाब दोउची मु एबे अनुरोध करमी तांको बापा को किछि कहिबे निजर दुख विषय मो से कोन प्रॉब्लम केते मास ले छुआ एवळे होउची ये पिला ठारू आमे जते जानि पिले सेते दिन ये माने पागला दिन को दिन बढ़ी चली आ वर्तमान याकू रखिबा पई हमर सक्षम आ होउनी हमर केंद्र रे हमर जे हमर पागला गुरु केंद्र रे हमर चौमुख रे ए डगरा सेठी ताकू भर्ती कर रहला से कहला भाई मो याकू रखि पारिबिनी नै पड़ी जा ताको दे सेठरू घिनी पड़ी आसले दे आसी कि लेखाई कि अछि किंतु सेठरू घिनी पड़ी आसे हमें
ସେ କହିଲା ଭାଇ ମୁଁ ରଖିପାରିନି ୟାକୁ ମୁଁ ମୋର 100 ଛୁଆ ମାନଙ୍କୁ ଧର ସେ ମାରିବ କି କରିବ କେତେବେଳେ ଇଏ ଏ କରିବ ବର୍ତ୍ତମାନ କିଛି ମେଡିସିନ ଖାଉଛନ୍ତି? ମେଡିସିନ ବର୍ତ୍ତମାନ ଖାଉନି ବର୍ତ୍ତମାନ ବନ୍ଦ କରିଦିଆଯାଇଛି ଖୁଇଉନି ସେ ତାକୁ ମେଡିସିନ ଖୁଇତେ ହେଲେ ସେ ତା ପାଟିରେ ରଡ ଦେଇକି ଖୁଇତେ হবে ଆଚ୍ଛା ବର୍ତ୍ତମାନ ଆପଣଙ୍କୁ ମାନେ ଚଳାଚଳି କେମିତି କଣ କରନ୍ତି? ଚଳାଚଳି ଏଇ ମୁଁ ଖାଟାଖାଟଣି କରତେ ଯାଏ ଆଉ ଜମି ଆମର ଗୋଟେ ଅଛି ଏଠି 7 ଗୁଣ୍ଠ ଜାଗା ଅଛି ସେଥିରେ ଆଉ ଜାଗା ମୁଁ ଏଇ ପିଲା ପାଇଁ ଦେଖିବାର ବିକି ଦେଇଛି ଗୋଟେ 8 ଗୁଣ୍ଠ ଜାଗା ଗୋଟେ ବିକି ଦେଇଛି ସେଥିରେ ଆମର ବିଡି ଲଙ୍କାକୁ ଆଉ ସନାତନ ରଥକୁ ଦେଖିଛି ଆପଣ ଯେତେବେଳେ ପିଲା ଯେତେବେଳେ ଭତ୍ତା ବନ୍ଦ ହେଲା ଯେତେବେଳେ ଅଫିସର ମାନଙ୍କ ପାଖକୁ ଯାଇଛନ୍ତି ଅଫିସର ମାନେ କଣ କହିଛନ୍ତି ଆପଣଙ୍କୁ? ଆପଣ ଯିଏ ଯାଇ ଖାଲି କାଗଜଟା ଦଉଛି କାଗଜ ଦେଲା ପରେ ମତେ କିଛି ଆଉ କାହିଁ ରିପୋର୍ଟ କିଛି ଦଉନାହାନ୍ତି ଆଉ ଆଉ ଯାହାକୁ ପଚାରୁଛି ଧର ମୁଁ ଜଣକୁ ପଚାରିଲିନି କହିଲେ ସେ ତୁମର ଇଏରେ ନାହିଁ ଆଧାର କାର୍ଡ ନାହିଁ ହେଇପାରିବନି ଆଧାର କାର୍ଡ ପାଇଁ ଧର ମୁଁ 2 ଜାଗା ଯାଇଛି ତାପରେ ଘର କତିକି ଆମ ପାଖକୁ ଜଣେ ଆସିଥିଲା ସେ ଭାଇକି ଆସିକି ତାଙ୍କ ମେସିନ୍ ଗୋଟେ ଭାଙ୍ଗିଦେଲେ ସେ କହିଲା ଭାଇ ମୁଁ ପାରିବିନି ମୁଁ ତା 2-3 ଥର କହିଲିନି ମୁଁ କହିଲି ହଉ ସେ ତାକୁ ଔଷଧ ଖୁଇକି ମୁଁ ନହେଲେ ଟିକେ ଇଏ କରିକି କରିବି କହିଲା ନା ଭାଇ ଆଖି ନଦେଲେ ସେ ମୁଁ କଣ କରିବି କିଛି କରିପାରୁନି ସେ ଭାଇ ବି ଚେଷ୍ଟା କରିଥିଲେ କିନ୍ତୁ ପାରିଲେନି ଆପଣ ଚଳାଚଳି ଚାଷବାସ କରୁଛନ୍ତି ନା କଣ? ହଁ ଚାଷବାସ କରି ଚଳୁଛି ଚାଷ ସେରକ ନାହିଁ 7 ଗୁଣ୍ଠ ଜାଗାରେ ଚାଷ କରୁଛି ଆଉ ମୂଲ ଖାଟତେ ଯାଏ ଆଉ ଆମର ଏଇ ଜବ୍ କାର୍ଡର କାମ କରତେ ଯାଏ ଦେଖନ୍ତୁ ଆପଣମାନେ ସମସ୍ତେ ତାଙ୍କର ଯୋଉ କୁହ ଭରା ଲୁହ ଭରା କାହାଣୀଟିଏ ଶୁଣୁଥିଲେ ସତରେ ଏହା କୌଣସି ଗପ ନୁହେଁ ଏ ବାସ୍ତବ ଜୀବନର ଘଟଣା କେତେ କଷ୍ଟ କେତେ ଯନ୍ତ୍ରଣା ଭିତରେ ପରିବାରଟି ଚାଲୁଛି ଆପଣମାନେ ଥରେ ଅନୁଭବ କରନ୍ତୁ ଏବଂ ମୁଁ ସମସ୍ତଙ୍କୁ ନିବେଦନ କରିମି ଯଦି ଆପଣଙ୍କ ଆଖପାଖରେ ଏଭଳି କିଛି ବ୍ୟକ୍ତିତ୍ୱ ଥାଆନ୍ତି ତାହେଲେ ସେମାନଙ୍କୁ ଆମ ସହିତ ଯୋଗାଯୋଗ କରନ୍ତୁ ଆମେ ନିଶ୍ଚିତ ଭାବେ ତାଙ୍କ ପାଖରେ ପହଞ୍ଚିବୁ ଆମେ ଯଥାସମ୍ଭବ ତାଙ୍କୁ ସାହାଯ୍ୟ ଏବଂ ସହଯୋଗ କରିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରିବୁ ଏବଂ ଏ ଭିଡିଓ ମୁଁ ମାଧ୍ୟମରେ ଓଡ଼ିଶାର ସରକାର ଏବଂ ପ୍ରଶାସନକୁ ଜଣାଇବା ପାଇଁ ଚାହେଁ ଆପଣ ଯୋଉ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଉଛନ୍ତି ଦୂରଦୃଷ୍ଟି ରଖି ନିଷ୍ପତ୍ତି ନିଅନ୍ତୁ ଏବଂ ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ କଣ ହଉଛି କଣ ନାହିଁ ଏ ବାବଦରେ ଟିକେ ଆପଣମାନେ ଥରେ ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ ଏତିକି ଆଜ୍ଞା ସମସ୍ତଙ୍କୁ ମୋ ନିବେଦନ ବିଚାର ଆପଣମାନେ କରିବେ ଏବଂ ସମସ୍ତେ ଆମେ ଭଗବାନଙ୍କୁ ଏତିକି ପ୍ରାର୍ଥନା କରିବା ଭାଇଟି ଧୀରେ ଧୀରେ ଯେମିତି ସୁସ୍ଥ ହେଇଯାଉ ଏ ପରିବାରକୁ ସାହସ ଦିଅନ୍ତୁ ଧୈର୍ଯ୍ୟ ଦିଅନ୍ତୁ ଶକ୍ତି ଦିଅନ୍ତୁ ଚଳିବା ପାଇଁ ଏତିକି ସମସ୍ତଙ୍କୁ ମୋ ନିବେଦନ ନମସ୍କାର ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଯେଉଁ ଭାଇମାନେ ଦେଖୁଛନ୍ତି ସେ ଭାଇମାନଙ୍କୁ ମୋର ପ୍ରଣାମ ମୋ ଦୁଃଖ ଟିକେ ସମସ୍ତଙ୍କ ପାଖରେ ଜଣେଇବେ କାନ୍ଦୁନି କାନ୍ଦୁନି ଆମେ ବୁଝିବା ମା ବୁଝିଲେ ଆପଣ ଜମା ମନ ଦୁଃଖ କରନ୍ତୁନି ଆମେ ଅଛେ ଯାହାନେ ବି ବୁଝିବା ବୁଝିଲେ ଜମା ମନ କାନ୍ଦନ୍ତୁନି କେତେ ଦିନ କାନ୍ଦିବ ଆଜି 10 ବର୍ଷ ଆଗରୁ ତ ଧର ଛୁଟିଆ ଅବସ୍ଥାରେ ଦେଖୁ କରିକି ରଖାଯାଏ 10 ବର୍ଷ ହେଲାଣି ଆମେ ଯେଉଁ କଷ୍ଟ ଖାଉଛେ ସବୁ ଅଛି ନା ମୁଁ ବେଳେବେଳେ ଭାବୁଛି ମରିଯାଆନ୍ତା ନା ଆପଣ ସେଭଳିଆ କିଛି କୁହନ୍ତୁନି ଆମେ ଅଛେ ଆମେ ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ଅଛେ ଆମେ ଯେତେବେଳେ ଭିଡିଓଟା ଦେଖିଲେ ଆପଣଙ୍କ ନ୍ୟୁଜଟା ବାଜିଲା ଆମେ ଆସିଛେ ଆପଣଙ୍କ ପାଖକୁ ବିଜୟ ନାଇଁ ନିଜେ ବୁଝିବେ ଆପଣଙ୍କ କଥା ମୁଁ ନିଜେ ଅଛି ବୁଝିବି କୌଣସି ଅସୁବିଧା ହବନି ବୁଝିଲେ ମା ଆପଣଙ୍କ ସରପଞ୍ଚ ଅଛନ୍ତି ବେଣୁ ଭାଇ ଅଛନ୍ତି ସେ ବି ବୁଝିବେ ଆମେ ସମସ୍ତେ ଆପଣଙ୍କ ସହିତ ରହିବା କିଛି ଅସୁବିଧା ନାହିଁ ଧୈର୍ଯ୍ୟ ଧରିକି ଆପଣମାନେ ରୁହନ୍ତୁ ଭଗବାନ ଆପଣଙ୍କୁ ଆଶୀର୍ବାଦ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ କରିବେ ମା ଜମା ଜମା କାନ୍ଦନି ଜମା କାନ୍ଦନି ଜମା କାନ୍ଦନି କେତେ କାନ୍ଦିବ କେତେ ଲୋକ ସେଦିନ ଭଲ ଯାଇଥିଲି ଗୋଟେ ସ୍ତ୍ରୀ ସେ ସ୍ତ୍ରୀ ଲୋକଟା ତା ମଥାରୁ ସେ ଫୁଲଟା ଛାଟି ହଉ ଜମା କାନ୍ଦନି କାନ୍ଦନି ଯୋଉମାନେ ବି ଭିଡିଓ ଦେଖୁଛନ୍ତି ଭାଇ ମାନେ ସମସ୍ତଙ୍କୁ ମୁଁ ନିବେଦନ କରୁଛି ସରକାରଙ୍କୁ ମୋ ହାତ ଯୋଡି ନିବେଦନ କରୁଛି ମାର ଲୁହଟା କେବେ ମିଛ ନୁହେଁ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ସମସ୍ତଙ୍କୁ ହାତ ଯୋଡିକି ଅନୁରୋଧ କରୁଛି ଭିଡିଓଟି ଆପଣମାନେ ବହୁତ ମାତ୍ରାରେ ସେୟାର କରନ୍ତୁ ଏବଂ ଓଡ଼ିଶା ସରକାର ପାଖରେ ଭିଡିଓ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ପହଞ୍ଚିବା ଦରକାର ଆପଣମାନେ ଯେତେବେଳେ ଯୋଉ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଉଛନ୍ତି ଟିକେ ଦୂରଦୃଷ୍ଟି ରଖି ନିଷ୍ପତ୍ତି ନିଅନ୍ତୁ ପ୍ରକୃତରେ ଯିଏ ହକଦାର ପ୍ରକୃତରେ ଯିଏ ନ୍ୟାୟ ତାଙ୍କୁ ନ୍ୟାୟ ମିଳୁ ତାଙ୍କୁ ତାଙ୍କର ହକ୍ ମିଳୁ ଏତିକି ଆମର ନିବେଦନ ଏତିକି ଆପଣମାନଙ୍କୁ ସମସ୍ତଙ୍କୁ ମୋର ଅନୁରୋଧ ଏବଂ ଏ ପରିବାର କିଭଳି ଆଗାମୀ ଦିନରେ ଖୁସି ରହିବେ ଶାନ୍ତିରେ ରହିବେ ସେଥିପ୍ରତି ଆମେ ସମସ୍ତେ ଭଗବାନଙ୍କୁ ଡାକିବା ନିବେଦନ କରିବା ଏ ମାର ଆଖିର ଲୁହଟା
କିନ୍ତୁ ଖୁସିର ଲୁହରେ ଦିନ ପରିବର୍ତ୍ତନ ହଉ ଏତିକି ମୁଁ ଆପଣମାନେ ସମସ୍ତଙ୍କୁ କହୁଛି, ଏତିକି ମୋର ନିବେଦନ, ଏତିକି ଅନୁରୋଧ ସମସ୍ତଙ୍କୁ। ଧନ୍ୟବାଦ। ମା ଜମା କାନ୍ଦୁନି, ଜମା ଆପଣ ମନ ଦୁଃଖ କରନ୍ତୁନି, ଯାହା ହବ